अगर आप भी चाहते हैं कि लापालॉप म्यूजिक का हिट ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। म्यूजिक बाय गौरव रोशन। मन बिगाड़ देला देहिया में सट के ले ले बामा जरा ते डट के सखी रे भुइए पटक के ले ले बामा जरा ते डट के सखी रे भुइए पटक के। रिकॉर्डिंग बाय RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छड़ादम। हमके कही बाबू सोना हो धीरे धीरे लेके चली गइल घरवा के कोना हो। अरे सखी का कहले हाँ लागल पोलावे हमके कही बाबू सोना हो धीरे धीरे लेके चली गइल घरवा के कोना हो। ढीला कोई देले बाटे सारा नटके ले ले बामा जरा ते डटके सखी रे भुइए पटक के ले ले बामा जरा ते डटके सखी रे भुइए पटक के। कोई कुआर में राते कोइलस राजुरावा नहरे 16 बरिस के जोगावल राते लुटले बाटे खजाना रे। हाँ जवन कोई कुआर में राते कोइले राजुरावा नहरे 16 बरिस के सारा जोगावल लुटले बाटे खजाना रे। पाराकास पारावाना रंगे सटके ले ले बामा जरा ते डटके सखी रे भुइया